मॉर्निंग वॉक करे और अभी हमन आए हवन। चलो वापसी। हाँ, रेलवे स्टेशन जाबो, चला। तो देखा संगवारी हो, एती बर हमर छोटे छोटे भाई मन तको आवत हवय, जेन मन एकदम नान नान रहिस हवय, अभी एकदम बड़े बड़े हो गए। ये दे, अतका झन हवन हमन मॉर्निंग वॉक में। तो चला संगवारी हो, आप मन अभी लाइव में बने रहा और हमन अभी कहाँ तक जाथन और आप मन ला दिखलाथन। राहुल के दोस्त। राहुल के दोस्त। एमन सब भतीजा, ए हा ओकर पड़ोसी, ए हमर घर के पीछे में खेत है ना, तेकर नाती। अच्छा। हाँ। खेत के नाती। खेत के नाती। अउ इहाँ में पढ़े हवा संगवारी हो, आप मन दिखलावत हवय। ए देखा, ए दे सीपेट लिखा है और यही ना करे हव 1 साल के पूरा कोर्स। सीपेट के full form Central Institute of Plastic Engineering and Technology, CIPET Raipur हरे संगवारी हो, एकर फुल फॉर्म। छत्तीसगढ़ में दुए ठो हवय। हाँ, बस एक ठो कोरबा में और एक ठो यहाँ। वो, ए बस बने, वो बना हाँ, वो बना तब पूरा अभी नहीं होय कंप्लीट। ब्रांच बहुत है। और ना, एक केंद्रीय सरकार के हरे। हाँ। हाँ। सेंट्रल के हरे संगवारी हो, जो सीधा मोदी से चलथे वाला जो कॉलेज हवे ओहा। और यहाँ के 4 साल, 3 साल, 2 साल और 1 साल, तो मैं 1 साल के ही कोर्स बस करे हवं और ज़्यादा नहीं करे हवं संगवारी हो। ओकर बाद फिर मैं, हाँ, सिलाई उलाई भी करे धर ले रहे, तेकर वजह से। तो देखा, अभी यहाँ दे चाय तको पियत हवे सब झन मन ह। अब्बड़ ठंडी है, पूरा धुंधला छा गे। देखा हमर मन के पीछे ला संगवारी। 194। देखा आप मन के जीजा, आपके भैया मन ह, सबो झन आ हवय। बहुत ठंडी है। हाँ। तो अभी हमन ह रेलवे स्टेशन जावत हवन संगवारी हो घूमे बर। और उरकुरा रेलवे स्टेशन, जेकर आप मन ह वीडियो देखे हो संगवारी हो, रील्स में आप मन ह, हमन ह बनाए रहे हवन, का बोलथे, तीजा टाइम आए रहे संगवारी हो, जेमा हमन कबड्डी खेलत रहे, खूब मजा आए रहिस हवय हमन ला। तो अभी बहुत दिन बाद फिर से जावत हवन, तीजा ला देख ला और अभी जावत हवन। तो चलो अभी आप मन बने रहो संगवारी हो हमर लाइव वीडियो में। मने पहुँचनेच वाला हवन हमन ह, और घर से ज़्यादा दूर नहीं हवे, तो हमन ह चलो ऐसे करके आ हवन। नहीं, अभी नहीं। स्थगित हो गया, स्थगित हो गई, अब निकलनी होगा। नहीं तो अभी जनवरी में पेपर ही आएगा। हाँ, हाँ, अभी ना फॉर्म भराए चालू होही ना, ओकर बाद होही पेपर। मत डाल दे वो। डालो, डालो। 6000 पोस्ट कुछ निकले रहिस ना। अभी तो पुलिस के अउ निकले हे। नितिन, अभी तो पुलिस के अउ निकले हे। हाँ, निकले ना बहनी, ये मतलब 5000, इसे 5700, इसे कुछ हाँ, निकले हाँ, हे। निकले हे ना डालू ना, पुलिस डालू, के। मैं डालू। हमारे यहाँ संदीप ला भी बोलथन पुलिस उलिस में। संदीप के पुलिस में लग जी, लेकिन आर्मी में नहीं लग पाय, ओकर दांत ला देख के भगा दियो ला। हाँ। दांत तो रहना चाहिए ना। अच्छा, तो ते आर्मी ट्रेनिंग करत हस? हाँ, तैयारी करत रही हूँ। अच्छा। दांत सही रहना चाहिए बराबर, उबड़ खाबड़ वाला दांत नहीं। जय जोहार। हाँ, आप मन ला सुबह सुबह बुला दे। दौड़ो, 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 दौड़ो। बेग उग ला धरा तो मन दौड़े लागथो ओकर मन के संग में। मॉर्निंग वॉक हो जाई तहन। ए दई बिचारी नानचुन लइका धरे हे। और ट्रेन आ चुका है। और ट्रेन आते होही। आ चुकी होही। हाँ? हाँ। अच्छा, ये तो खड़े हे। हाँ, हाँ, वही हरा, वही हरा। ए दई, चलो हम मन जल्दी कन जाबो, देखथन चढ़ी धुन नहीं के ले। नहीं चढ़ सकत, मतलब, इही जगह हवे ना, पहला दूसरा डब्बा में चढ़ी तब चढ़ पाही, ओती खोजत रहे, ले गए, बच गए, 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 दौड़ वो, दौड़, दौड़। ट्रेन चालू हो गए, बस संगवारी हो, एकदम छोटे से लइका धरे हो, दौड़त हो दीदी ह, तेला बोलत हवन हमन ह। हाय भाई। आज आप मन ला सुना के सही संगवारी हो। हमन अभी जावत हवन उरकुरा रेलवे स्टेशन, जहाँ हमन के बचपन, और यहीं अभी मैं आ हवं संगवारी हो। कौन गांव? अभी मैं उरकुरा म हवं संगवारी हो। गांव अभी नहीं गे हवं मैं वहाँ ससुराल। आप जम्मो झन ला गुड मॉर्निंग, राम राम, जय जोहार। तो देखो संगवारी हो, हमन अभी फाइनली पहुंच चुके हवन उरकुरा रेलवे स्टेशन। तो देखो संगवारी हो, और ट्रेन, चलो आप मन ला आज ट्रेन के आज आप मन ला सफर कराथन। मैं कहूँ, मैं बस घूमे बस आ हवं। बहुत दिन हो गए उरकुरा रेलवे स्टेशन नहीं घूमे हव कहिके। कमेंट करत तेन ला बोला। हाँ, 276। ट्रेन चल दिस संगवारी हो, देखा। ओकर भी चैनल है ना, सीजी दर्पण। मोर चैनल प्रीति व्लॉग 133 है। मोला देखता हूँ। हाँ? हाँ। अरे वाह। मोर पापा को देखता हूँ। हाँ। मोर का मोबाइल नहीं है, मैं पापा को देखता हूँ। अच्छा। आथे ना तो यही में जैसे रील में ना दीदी, हाँ, हाँ। ऐसे करबे ना आते रहिथे। आथे। राम राम जी, राम राम आपो ला। ओकर दर्पण है, ओकर मतलब कि ओकरो 60,000 होने वाला है। हाँ। और मोरो 60,000 होने वाला है। मोर एक आध हजार के बस कम है, 59 हवे अभी। गुड मॉर्निंग, आप जम्मो झन ला गुड मॉर्निंग है। अतना अच्छा अच्छा आप मन कमेंट करथा, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। यहाँ दवा ही संगवारी हो ट्रेन, देखा एती बर से रेड वाला जला दे लाइट ला। नहीं दिखत ना, धुंधला है, धुंधला है, नहीं दिखत है। ए, देखा संगवारी हो, अभी मैं उरकुरा रेलवे स्टेशन में हवा। अभी बीच में रायपुर रेलवे स्टेशन बंद हो गए रहिस हवे, त यहीं रहिस हे कहीं। हाँ। है ना, पूरा भीड़ रहिस हे किथे यहाँ ला। मैं हाँ हवा, मोर ससुराल हवे चंपारण तोरला और मैके हरे उरकुरा और रहना होथे मोर कमल विहार। देखो, अभी भी बनत हवे। हमन तो छोटे छोटे रहेन त पहिली बहुत आवन, अब तो नहीं आवन। एक बार पिज्जा मारे, तीन बार वीडियो बना रहे। वो दो जबान ये एकदम कबड्डी वबड्डी और करहच खेले रहे, अब रात हो गई, गोड़ हाथ पूरा छोड़ा गई सब्बो झन के। और साड़ी उड़ी पहने रहिस ना दीदी मन, तो वो दौड़े नहीं सके, बस भागन बस ऐसे करत, पकड़े पकड़े की हिम्मत बहुत कम रहिस हे। हाय जी, आप जम्मो झन ला हाय हवे। देखा, एदे ट्रेन आगे संगवारी हो। एदे, एमा आप मन आके बैठ सकथव। ट्रेन जावत हे। कोयला गाड़ी। और यहाँ पे टिकट घर है संगवारी हो यहाँ। ये तो बनत होही ना? हाँ, दे मन हाउ कुछ कुछ बनत होही। रोड भी रखना मस्त है। हाँ। काफी बड़े ले होत तैसे लगत हे। हाँ। है ना? तो चला संगवारी हो, अभी हमन चढ़थन ऊपर में। देखा ये साइड ऐसा लगत हे कि मैं अभी खल्लारी के सीढ़िया में चढ़ा। पहले चढ़ा नहीं, हाँ। खल्लारी का। कौन कौन खल्लारी गे हवा संगवारी हो, कमेंट करके बतावा आप मन हा। मैं एक साल में तीन बार गे हंव, एको बार नहीं गे रहेंव, लेकिन एक साल में तीन बार चले गे हंव। तो देखा ऊपर से नीचे के नज़ारा। सांसों की सरगम। ओदे अउ ट्रेन आतेच हे। पहले पूरा इतना जंगल रहिस हे ना, है ना? ये तो पूरा हसदेव वाला हो गे। तो देखा संगवारी हो, अभी यहाँ पर ट्रेन आने वाला हवे। मंथली कमाई जी कहाथा, ओला तो नहीं पता, नहीं कमावंव मैं ह। पेमेंट वेमेंट अभी नहीं आए संगवारी हो। चलो वापसी जाबो का? वापसी। तो ट्रेन अब जा चुके हवे संगवारी हो अपन मंजिल की ओर, देखा ओदे। और चलो अभी हमन अब जाथन घर, काबर कि बहुत ज्यादा ठंडी हे। नाश्ता वगैरह भी बनाबो, आज संडे हे, आज पूरा फैमिली घर में रही। ठंडा लागत ना? मंथली कमाई जी कहाथे, मंथली कमाई जी कहाथे। ए दे ट्रेन आगे संगवारी हो, देखा। ए तो एकरा खड़े रहिबे, पूरा ट्रेन ट्रेन। खाली हे। ए खाली हे, ए खाली हो का आगे हे हा। तो अभी जो ट्रेन आवत हवय संगवारी हो, खाली पीली हवय। देखो, हमन एकदम अभी ऊपर में चढ़े हवय। अब कौन कौन इहाँ आ चुके हवय संगवारी हो, उरकुरा रेलवे स्टेशन, आप मन बताओ कमेंट करके। पॉइंट में मिलते हैं, आधा डॉलर, 1000 व्यू, आधा डॉलर। आप मन ये देख के आप मन अंदाजा लगा लियो संगवारी हो। मोर तो व्यू एकदम कम कम हवय। चलो ना, जाथन अब घर। चलो। देखो संगवारी हो, अब ये दे हमन अब घर जावत हवन, ये दे अभी लोग ट्रेन जाते हे। यहाँ खाली से नहीं रहा, एकदम जाते हे अब्बड़ ट्रेन मन ह, और यात्री मन ये आवत हे अभी। यहाँ पर झंडा रखे हे, टिकट घर ये दे अभी खुलत हवे संगवारी हो। तो अभी भी यहाँ काम वगैरह चलते हे, ये दे ट्रेन वगैरह खड़े हे। तो अतेक देर ले आप मन मोर लाइव में जुड़े रहे हव संगवारी हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और जय जोहार, राम राम सबो झन ला, गुड मॉर्निंग संगवारी हो। तो अभी हमन जावत हवन घर और अभी अब रख देथन संगवारी हो, आप मन से गोठ बात अब्बड़ देर के करत हवन और बहुत ज़्यादा लंबा हो जही संगवारी हो वीडियो, ओकर सेती अब हमन हा एंड करत हवन। तो अभी के लिए बाय बाय संगवारी हो।